असां कलोड़ा दौर खे पढ़ियोसीं। असां उन जो अहम शख़्सियतूं हुयूं, अहम सिन्फ़ूं हुयूं, उन्हनि सभिनी खे पढ़ियो आहे। असां जेको आहे सो अॻिते वधियासीं। अॼु टालपुर जे दौर ते पहुता आहियूं ऐं टालपुरनि जो दौरु जेको 1782 खां शुरू थी 1843 ताईं अचे थो, उहो असां अॼु उनखे जेको आहे सो पढ़ंदासीं, सम्झंदासीं ऐं ख़बर पवंदी असांखे त कहिड़ियूं सिन्फ़ूं आहिनि। ॾिसो, मां दौर इन करे क्लियर थो करायां पहिरियों पियो त अॻिते असांखे ॾुखियाई न थिए, त जेका बि सिन्फ़ ईंदी, जेका बि सिन्फ़ असां पढ़ंदा वेंदासीं, इहा असांखे ख़बर पवे त कहिड़े दौर में कहिड़ी सिन्फ़ आई हुई ऐं कहिड़ो शाइर कहिड़े दौर सां तालुक़ु रखे थो। छाकाणि तोड़े जो सब्जेक्ट स्पेशलिस्ट में अव्हां जो अञा शयूं तमामु घणियूं ॿियूं अॻिते आहिनि जेके ईंदियूं। इन जे करे बहितर असांखे आहे त असां दौर कवर करे वेंदासीं त अॻिते वारो जेको बि कमु आहे उहो असांजे लाइ सवलो थींदो वेंदो। अंडरस्टैंड? ठीकु आहे। हाणे अॼु असां अचूं था पंहिंजे नयो उनवान ते ऐं असांजो नओं उनवान जेको आहे उहो आहे टालपुरनि जो दौरु। टालपुरनि जो दौरु जेको बुनियादी तौर ते शुरू थियो सो 1782 खां शुरू थियो। इन जा सबब कहिड़ा हुया उहो तॾहिं मां अव्हांखे ॿुधाए चुको हुउमि जॾहिं कल्होड़नि जो दौरु असां शुरू कयो हुयोसीं। कल्होड़नि जे दौर जे दौरान ई टालपुरनि जो दौरु शुरू थी चुको हुयो, या उन्हनि जो जेको आहे सो उभरणु शुरू थी चुको हो। उभरिया कीअं, कहिड़े रीतो अॻिते आया, इहो अव्हांखे ख़बर आहे। छाकाणि त जीअं असां ॻाल्हायूं था कंहिं दौर ते, कंहिं ॻाल्हि ते, त असांजा पोयों जेको हर ईंदड़ सक्सेसर जेको आहे उनजो जेको ॿियो हुकूमत वारो आहे, त पोएं हुकूमत सां कंहिं न कंहिं रीति ॻंढियल हूंदो आहे। तंहिंजे करे इहे सभु शयूं अचनि थियूं। टालपुर बि कल्होड़नि जा फ़ौजी सिपाही हुया ऐं उहे उन्हनि जे लाइ उहे उन्हनि जे लाइ जंग कंदा हुआ, जंहिंजे लाइ अव्हां ही सिंध देश जेको ॾिसूं था, ॻाल्हायूं था पिया, उन दौर में कल्होड़नि जी जेका फ़ौज हुई उहे टालपुर हुया। बग़ावत छो थी? बग़ावत अॻिते हली उन्हनि जा माण्हू माराया विया, उन्हनि जा जेके वॾा माण्हू हुया, जेके जनरल हुया, उन्हनि खे मारायो वियो बग़ावत करे, या कंहिंजी चुर्च ते, या कंहिंजे ॿिए जे चवण ते। तंहिंखां पोइ इहो शुरू थियो। ठीकु आहे, असां अॻिते हलूं था। टालपुरनि जो दौर जो चार्ट बुनियादी तौर ते जेको ठाहियूं था असां, उहो अलॻि ठाहींदो, पर हिते उहो सॼो कोन थो अचे। जेकर फ़ोटो कढी रखां थो त बि जेको आहे सो सही कोन थो अचे। इन करे मां अलॻि 3 हिसनि में ठाहे रखियो आहे त जीअं अव्हां खे रखी ॾियो। पहिरियों हिसो जेको असांजो हूंदो आहे उहो साॻियो ई आहे। आवाज़ मुंहिंजो अचे थो न? ओके, जिथे न अचे हुते पॉइंट आउट ज़रूरु कराइजो। तारीख़ी पस मंज़र, सियासी ऐं समाजी पस मंज़र, अदबी पस मंज़र, इहे 3 लाज़मी हूंदा आहिनि हर दौर में। तारीख़ी ऐं समाजी पस मंज़र लॻभॻि हिकु साॻियो ई हूंदो आहे, उन में का तब्दीली न हूंदी आहे, घणी न हूंदी आहे। समाजी में असां एतिरो फ़र्क़ु रुॻो कंदा आहियूं त उन दौर में उन्हनि हुकुमराननि कहिड़ी शयुनि खे वधीक अहमियत ॾिनी, कहिड़ियूं तामीरात करायूं, कहिड़ा नवां शहर अॾराया, कहिड़ो फ़सुलु थींदो हुयो, या फ़सुल जे लाइ या ज़राअत जे लाइ उन्हनि कहिड़ा क़दम खयां। ठीकु आहे। बाक़ी तारीख़ में उहे सॼा वाक़िया, किरदार, अहम ॻाल्हियूं सभु अची वेंदियूं आहिनि, जेके जंगियूं थियूं, जेके हमला थिया, ऐं उहे साॻिया सियासी लिहाज़ खां बि हूंदा आहिनि। ठीकु आहे। अदबी पस मंज़र असांजो दौर में अहम तरीन हूंदो आहे। उहो इन जे करे त अदबी पस मंज़र खे ई असां पंहिंजो मुहरक ठाहींदा आहियूं। छाकाणि त असां सोचूं था, असां ॻाल्हायूं था, असां पढ़ूं था, जेको उहो अदब था पढ़ूं। जॾहिं लिटरेचर पढ़ंदा हो त असांखे उन शाइरीअ जो, उन ॻाल्हि ॾांहुं ऐं उन लाड़नि ॾांहुं, उन रवैयनि ॾांहुं वधीक रुजू हूंदो आहे बजाए सियासत जे। हा, अलबत्ता सियासत ऐं समाज असांजे अदब सां सिधीअ ऐं अणसिधीअ रीति ॻंढियल हूंदो आहे। तंहिंजे करे असां उनखे कंहिं बि रीति पोइते न कंदा आहियूं। ठीकु आहे। इन जे करे असां इहे ॿई शयूं ॻाल्हायूं था, ॿिन्ही शयुनि ते ॻाल्हाईंदा आहियूं ऐं ॿिन्ही शयुनि खे उते वठी हलंदा आहियूं। अहम लाड़ा, हाणे
अहम लाड़नि ते जेके आया आहिनि इन्हनि खे मां अॻिते हिते ई ॻाल्हाईंदो हलंदुमि ऐं हिते हिननि खे क्लियर कंदो हलंदुसि। अॻिते हली जेके शाइर ईंदा असां उन्हनि शाइरनि ते ॻाल्हाईंदासीं, ठीकु आहे। अरूज़ी शाइरीअ जी अदबी तहरीक। अरूज़ी शाइरी मां अव्हांखे ॿुधायो हुयो त छा थींदी आहे। अरूज़ी शाइरी उहा हूंदी आहे जंहिंमें इल्म अरूज़ जे बुनियाद ते शाइरी कई वञे, यानी कि बहर ऐं वज़न ते शाइरी कई वई हुजे। इहा असां वटि जेका सिंध में आई, सिंधीअ में आई, उहा ख़ासि करे फ़ारसीअ मां आई। फ़ारसीअ में अरबीअ मां आई हुई। इन माना कि अरबीअ मां आई फ़ारसीअ में, फ़ारसीअ मां आई पहिरियों उर्दूअ में, पोइ सिंधीअ में। पर उन वक़्त में सिंधीअ यानी कि कलोड़नि जे दौर में ऐं टालपुर जे दौर में असां वटि फ़ारसियत जो असरु तमामु घणो हुयो। इन करे असां चवंदासीं त असां वटि जेको अहम लाड़ो, अदबी लाड़ो मौजूदु आहे सो फ़ारसीअ मां आयो आहे। कहिड़ीअ रीति ऐं कहिड़ियूं सिन्फ़ूं? लॻभॻि अरबी वारियूं सिन्फ़ूं फ़ारसीअ में आयूं ऐं फ़ारसीअ वारियूं सिन्फ़ूं सिंधीअ में आयूं। ग़ज़ल, मख़मस, रुबाई, मुसदस ऐं मसनवी वग़ैरह जूं जेके बि सिन्फ़ूं आहिनि उहे साॻियूं ई सिन्फ़ूं सिंधीअ में आयूं। हा, हुते अरबीअ में ऐं फ़ारसीअ में लिखियूं थी वियूं, हिते उन्हनि जो जेको आहे सो वेस जेको आहे सो सिंधी थी वियो, ठीकु आहे। सिंधी शाइरीअ ते फ़ारसी शाइरी जो असरु। जीअं त मथे असां चयोसीं सिन्फ़ूं अची चुकियूं आहिनि। जीअं सिन्फ़ूं आयूं त सिन्फ़ुनि सां गॾोगॾु उन जो असरु, ॿोलीअ जो असरु पिणु आयो। ॿोलीअ जो असरु पिणु आयो, छाकाणि त जंहिं ॿोलीअ मां असांजा शाइर, असांजा अदीब ऐं उन वक़्त में जेके माहिर तालीम हुया उहे शाइरी कनि पिया, ग़ज़ल लिखनि पिया, मख़मस लिखनि पिया या का ॿी सिन्फ़ लिखनि पिया, त हू माहौल बि साॻियो ई खणी थिए आया जेको फ़ारसी वारो माहौल आहे। गुल, ॿूटा, तशबीहूं, इस्तिआरा, उहे सभु फ़ारसी वारा खणी थिए आया। तंहिंजे करे सिंधी शाइरीअ ते फ़ारसीअ जो तमामु घणो असरु असांखे मिले थो। ग़ज़ल जी तरक़ी जो दौरु। ग़ज़ल मां अव्हांखे ॿुधाए चुको आहियां त ग़ज़ल छाखे थो चइजे। ग़ज़ल जी सिन्फ़ ते असां अलॻि ॻाल्हाईंदासीं। बुनियादी शइ अव्हांखे ॿुधाए चुको आहियां। बाक़ी उन जी घड़ावट ते, घाड़ेटे ते, फॉर्मेट ते ऐं उन्हनि जा नमूननि ते असां अॻिते हली ॻाल्हाईंदासीं। बाक़ी ग़ज़ल जी तरक़ी जो दौरु। असांखे कल्होड़नि जे दौर में हिकिड़ो शाइर अहिड़ो मिलियो जे बुनियादु विधो। उन खां पोइ हाफ़िज़ आली या मुला अवैस शिकारपुरी उहे पिणु असांखे मिलिया जेके ग़ज़ल जो बुनियादु विझंदड़ हुआ। पर सभ खां पहिरियों असांखे जेको मिले पियो उहो नूर मोहम्मद ख़स्ता जो ग़ज़ल मिले पियो, जेको असां अव्हांजे साम्हूं टियों ॾींहं वारे क्लास में पेश बि कयो हुयोसीं। सिंधी शाइरीअ में मरसिया गोई, सुर केॾारो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई पहिरियों लिखी चुको हुयो। मरसियो अव्हांखे ख़बर आहे त हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी शहादत ऐं उनजे जेके क़रीब हुया उन्हनि जी शहादत ते चयो वेंदो आहे। उनजे जेको आहे सो ग़म में चयो वेंदो आहे। हाणे इहा सिन्फ़ जेका हुई उहा अरूज़ी सिन्फ़ हुई, बल्कि आहे। इन अरूज़ी सिन्फ़ खे सिंध में जेको मौजूदु आहे उहो सैयद साबित अली शाह हो। सैयद साबित अली शाह मरसिया गोईअ जी जेको रिवायत विधी त उनजो शाह अब्दुल लतीफ़ भिटाई पहिरियों बेत में इहा शाइरी चई चुको हुयो, यानी कि सुर केॾारो ॻाए चुको हुयो। ठीकु आहे, इहे 4 पॉइंटूं क्लियर थियूं। ओके, मसनवियुनि जो दौरु। मसनवी छाखे थो चइजे? मसनवी अहिड़ी सिन्फ़ आहे शाइरीअ जी जेका फ़ारसीअ मां सिंधीअ में आई आहे। उहा हर हिकु शेर ॿिनि सिटुनि ते हम काफ़िया हूंदो आहे। हर हिकु शेर ॿिनि सिटुनि ते पाण में हम काफ़िया हूंदो आहे। उन जे शेरनि जो को तादादु न हूंदो आहे। उहो मुकमल किताब बि हिक ई मसनवीअ ते थी सघे थो ऐं हिक ई उनवान ते
थी सघे थो जंहिंमें शेरनि जो को तादादु न हूंदो आहे। ठीकु आहे, अहिड़ी रीति मसनवी मौलाना रूम लिखियलु आहे, उन जे तर्ज़ ते सिंध में बि केतिरियूं मसनवियूं लिखी वियूं। हाणे इहो छो थियो? इहो सिर्फ़ु इन जे करे थियो त सिंधीअ जो फ़ारसी ॿोलीअ सां सिंध जो ईरान सां हिकु गहिरो तालुक़ु जुड़ियल हुयो, हिकु रिश्तो नातो जुड़ियल हुयो, जंहिंजे करे उतां जूं सिन्फ़ूं हिते असां वटि सिंध में आयूं थे ऐं सिंध में आम मुरविज थी वियूं। ठीकु आहे, सिंधी शाइरीअ में तसव्वुफ़ ऐं वेदानियत। सिंधी शाइरीअ में तसव्वुफ़ त असां जॾहिं अरगूर, तुरखान, मुग़ल, कल्होड़नि जे दौर खां अचूं था पिया, उन ज़माने खां असांखे नज़र अचे पियो थो त सिंधी क्लासिकल शाइरीअ में तसव्वुफ़ जो अहम मौज़ू असांखे मिले पियो थो। हाणे हिते वधीक जेको मिलियो आहे सो वेदानियत आहे, त उन जो वेदानियत बि असांखे पोइ हिते मिले पियो, पर हिन में असांखे अहम शाइर मिलनि था। रोहल फ़क़ीर, सूफ़ी दिलपत, नानक यूसुफ़ ऐं ॿिया शाइर अहम आहिनि जेके वेदानियत जो लफ़्ज़ी माना जेका आहे उहा आहे वेद, जेके मां तव्हांखे 4 वेद ॿुधाया हुया, उन जे बुनियाद ते आनियत, वेद आनियत, आनियत माना ख़तमु, अंत, वेदनि जे अंत, उन में छा लिखियलु आहे। वेदानियत में बि उहा साॻी ॻाल्हि आहे जेका वहदानियत में आहे ऐं तसव्वुफ़ में आहे। ठीकु आहे, त उन में इंसान खे सुञाणो आहे, इंसान खे सुञाणे उन जे तरतीब ते, उन जे तहत ते जेको आहे सो ॻाल्हि करणी आहे। रिज़्मिया शाइरी ऐं क़ौम परस्तीअ जो लाड़ो। जॾहिं असां रिज़्मिया शाइरी ऐं क़ौम परस्तीअ जे लाड़े जी ॻाल्हि कयूं था त रिज़्मिया शाइरी असांखे सूमरनि जे दौर खां वठी मिले थी। रिज़्मिया ॻाहूं, उन खां पोइ वरी हणो भाला, विड़ो भाकुरे, आॾी ढाल मढार, शाह लतीफ़ वटि मिले थो सुर केॾारे में रिज़्मिया शाइरी। हलो अॻिते त असां ख़लीफ़ो नबी बख़्श लग़ारी आयो आहे, जंहिं इन शाइरीअ खे हिकु दफ़ो वधीक बहितर कयो आहे ऐं अञा उन खे जेको आहे सो जुंग जवानीअ वारी जेको आहे सिंध में क़ाइमु रखियो ऐं चयो त सिंध ते जॾहिं बि कंहिं मेरी अखि खईं असां उन सां जंग कंदा रहंदासीं। ऐं हुन नबी बख़्श लग़ारीअ, ख़लीफ़े नबी बख़्श लग़ारी नए अंदाज़ सां सिंध जो केॾारो लिखियो, जेको खेड़ीअ वारी जंग जे मुतलिक़ हुयो। उन ते असां वधीक अॻिते हली ॻाल्हाईंदासीं। सिंधी शाइरीअ सां सराइकी शाइरीअ जो मुस्तक़िल दौरु। हाणे सराइकी छो त सिंध जूं सरहदूं जेके हुयूं उहे मुल्तान ताईं पखिड़ियल हुयूं, बहावलपुर ताईं पखिड़ियल हुयूं। जॾहिं एसी ताईं सिंध जूं सरहदूं पखिड़ियल हुयूं, हिकिड़ो त सरहद पखिड़ियल हुई ऐं ॿियो त हुकुमरान जेके हुआ उहे बज़ाद ख़ुदि सराइकी ज़बान जा हुया। उन्हनि जी मादरी ज़बान जेका हुई सा सराइकी हुई, जंहिंजे करे इहो असांखे मिले थो। शाइरीअ में मुनाज़रा, हिजवगोई ऐं तंज़ मौज़ू। शाइरीअ में मुनाज़रा बि थिया, सैयद ख़ैर मोहम्मद शाह जा, सैयद साबित अली शाह जा पाण में, उन्हनि में हिक ॿिए ते हिजवगोई बि कई, तंज़ बि कयनि। इहे सभु मौज़ू असांखे टालपुरनि जे दौर में मिलनि था। इहे अॻिते जीअं जीअं हलंदा वेंदा असां कॾहिं कॾहिं इन्हनि ॻाल्हियुनि ते ईंदासीं त मुनाज़िरो छा थो चइजे, मुक़ाबिलो हूंदो आहे ॿिनि माण्हुनि जो, ॿिनि शाइरनि जो या कंहिं बि ॿिनि मुख़ालिफ़ शयुनि जो उहा मुनाज़िरो कयो वेंदो आहे। एसि ताईं ॻाल्हि सम्झ में आई आहे? ठीकु आहे। हाणे हिन दौर जूं अहम सिन्फ़ूं जेके हुयूं, असां साॻियूं सिन्फ़ूं मथे ॻाल्हाए आयासीं। हाणे मां अव्हां खां पुछां थो त मरसियो छाखे चइबो आहे? अनिला, सभ खां मथां मथां नालो अचे थो पियो? कंहिंजे करबला जे शहीदनि जे, सिर्फ़ु करबला जा शहीद, जेके करबला जा शहीद आहिनि उन्हनि शहीदनि जे लाइ मरसियो चयो वेंदो आहे। ठीकु आहे।
बिल्किस 2 नंबर ते नालो वेठो पियो आहे, पंहिंजो माइक खोलियो ऐं ॿुधायो त मसनवी छाखे थो चइजे। मसनवी छाखे थो चइजे। फिरदौस घड़ोली, सॉरी मां तव्हां घड़ोली कोन थो पुछां ऐं झूलणो बि कोन थो पुछां, जो असां हिन ते अञा ॻाल्हायो कोन्हे को, ठीकु आहे, ऐं सलूक बि न। मथे 2 शयूं हुयूं, इन्हनि ते मां तव्हां सां ॻाल्हायो आहे। घड़ोली ऐं झूलणो 2 अहिड़ियूं सिन्फ़ूं आहिनि जंहिंमें जंहिंजो बुनियादु विझंदड़ ई सचल सरमस्त आहे, ठीकु आहे। उहा पंहिंजे महबूब जे लाइ ॻाई वेंदी आहे ऐं उन में मुतरन्नम हूंदी आहे। ईअं ई झूलणो बि जेको आहे सो अहिड़ी सिन्फ़ आहे जेका कंहिंजे सिक में या यादि में ॻाई वेंदी आहे। मुनाज़रा मां अव्हांखे ॿुधायो आहे, हाणे ॿुधायो त मुनाज़रो छाखे चइबो आहे। फिरदौस आवाज़ अचे पियो? ठीकु आहे। सलूक अहिड़ी शाइरी आहे जीअं असां वटि बेत आहे, ईअं वेदानियत में वरी सलूक थींदा आहिनि। सामी पंहिंजे शाइरीअ खे या पंहिंजे बेतनि खे सलूक सॾियो आहे। हाणे अचो त अहम शख़्सियतूं तालपुर दौर जूं ही अहम शख़्सियतूं अव्हां जे साम्हूं आहिनि। सचल सरमस्त, सैयद साबित अली शाह, सामी फ़क़ीर हमल लगारी, नानक यूसुफ, ख़लीफ़ुर नबी बख्श ख़ान लगारी, पीर अली गौहर शाह, सूफ़ी दिलबत। इहे तालपुर दौर जूं अहम शख़्सियतूं आहिनि जेके अव्हां जे साम्हूं मौजूदु आहिनि। ऐं हाणे अचो त असां तारीख़ ते मोटी अचूं। अहम शख़्सियतुनि में मीर नसीर ख़ान, ख़लीफ़ो गुल मोहम्मद गुल हलाई ऐं आख़ून अज़ीज़ुल्लाह मेमण। हाणे अचूं था असां हिकु दफ़ो ॿीहर तारीख़ ते मां हाणे घणो कोन ॻाल्हाईंदुमि, छाकाणि त हिन जी तारीख़ जेका आहे उहा ईअं ई वरजाइजी आई आहे जीअं कल्होड़नि जी आई। कल्होड़नि जे ज़माने में जॾहिं असां पढ़ियो पए, असां ख़बर हुई त हे कीअं आया आहिनि। 1772 ईस्वीअ में मियां सरफराज़ ख़ान कल्होड़ो तख़्त ते वेठो हुयो। मां अव्हांखे ॿुधायो हुयो त उहो नौजवान हुयो, हुनखे हुकूमत हलाइण जो ॾांहुं कोन हुयो, इन जे करे हुन खां के ग़लतियूं थियूं। फिरदौस अव्हां पंहिंजो माइक बंदि करे छॾियो भले। उनखे हुकूमत हलाइण जो ॾांहुं कोन हुयो, जंहिंजे करे इहो मसइला पैदा थिया त हुन पंहिंजो हिकिड़ो जनरल जेको वफ़ादार हुयो संदसि पीउ जो, साईं ग़ुलाम शाह कल्होड़ जो, उनखे माराए छॾियो ऐं उहो हुयो मीर बहराम ख़ान टालपुर। मीर बहराम ख़ान टालपुर खे जॾहिं माराए छॾियुनि त मीर फ़तेह अली ख़ान मियां सरफराज़ कल्होड़ खे मुआज़ुल करे हैदराबाद जे क़िले में क़ैद करायो। हैदराबाद जे क़िले में जॾहिं हुनखे क़ैद करायईं त उनखे उते ई क़ैद में ई माराए छॾियऊं। अहमद शाह उन ई दौरान ई 1779 जे दौरान ई अहमद शाह अब्दालीअ सिंध ते हमिलो कयो, जंहिं हिकिड़ो मिंट मुक़ाबिलो करे मीर बजार ख़ान ऐं खेनि शिकारपुर वटि शिकस्त ॾिनी। इहो साॻियो अहमद शाह अब्दाली हो जेको उन्हनि खे ख़तमु कयो हुयो, पर जीअं त मथे माज़ूल कयो वियो हो मीर सरफराज़ ख़ान टालपुर खे मियां सरफराज़ पई, त उनजे बदिले में मियां अब्दुल नबीअ खे वाॻू ॾिनियूं वयूं हुयूं। तंहिं वरी छा कयो, जो अहमद शाह अब्दालीअ खे जेकी शिकस्त मिली चुकी हुई उन खां माफ़ी घुरियईं ऐं उनखे ख़राज बि 20 लख रुपया ॾेई मोटाए छॾियईं, वापसि ॾिने, चई त असांखां ग़लती थी वई आहे ऐं असां ईअं न कंदासीं। अहिड़ी रीति 1780 में वरी ईअं थियो
तो मियाँ अब्दुल नबी जोधपुर जे राजा खे साज़िश में शामिल करे मीर बजार ख़ान खे माराए छॾियो। इहे ख़ासि सबबु हुया जंहिंजे करे जेको आहे सो टालपुरनि ऐं कल्हूड़नि जे विच में रंजिशूं वधियूं। हिकिड़ो होॾां ॿिया सरफराज़ ख़ान बहराम ख़ान खे मारायो ऐं हेॾां मियाँ अब्दुल नबी वरी मीर बजार ख़ान खे मारायो। जॾहिं इहे ॿ क़तल थिया त टालपुरनि खे अञा वधीक जेको आहे सो कावड़ आई ऐं हुननि चयो असां सिंध में विढ़ूं बि, इन्हनि जे लाइ विढ़ूं बि, उन्हनि माण्हुनि खे मारे भॼायूं बि ऐं हीअ कल्होड़ा जेके हुकुमरान आहिनि उन्हनि खां माफ़ी घुरनि ऐं वरी माफ़ी घुरी करे उन्हनि खे ख़राज बि ॾेई छॾनि त असांजी हेॾी महिनत जो कहिड़ो फ़ाइदो। तंहिंजे करे रद्द अमल में टालपुरनि मियाँ अब्दुल नबीअ खे भॼाए कढियो। जॾहिं उन्हनि मियाँ अब्दुल नबी खे भॼाए छॾियो त मियाँ अब्दुल नबी मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते कॾहिं कंधार में कॾहिं किथे रहियो वञी ऐं ईअं ई 1781 में मदद ख़ान पठान खे काए आयो जंहिं अची सिंध में फुर लुट कई, सिंध में जेको आहे सो खून रेज़ी कई, सिंध में तमामु घणी जेको आहे सो मार धाड़ करे छॾी, एतिरी करे छॾियईं जो मदद ख़ान पठान जे नाले सां हिकु पहाको मशहूरु थी वियो, घोड़ाड़े घोड़ा। ईअं ई 1782 ईस्वीअ में हलाणी जे मैदान ते टालपुरनि ऐं कल्होड़नि जे विच में जंग लॻी ऐं टालपुर सोभारा थिया। जॾहिं सोभारा थिया त हुकूमत टालपुरनि जे हथ में अची वई। टालपुरनि जे हाणे असां अचूं था, इहो हिकिड़ो ओवरव्यू हुयो, मां इन खे वधीक कोन वियो हुउमि जंहिंजे करे नटशेल में अव्हांखे ॿुधायो, छाकाणि त तारीख़ या हिस्ट्री जेको हुयो मां अव्हांखे पहिरियों ॿुधाए चुको हुउसि। हाणे हिते अचूं था असां टालपुरनि जे दौर खे सचल सरमस्त जो दौर चइजे त वधाउ न थींदो। छो टालपुरनि जे दौर खे असां सचल सरमस्त जो दौर छो चऊं? इन जे करे जो टालपुरनि जे दौर जो वॾे में वॾो शाइर जेको आहे उहो सचल सरमस्त आहे, जेको हफ़्ते ज़बान शाइर हो, जंहिंजी शाइरीअ में असांखे गूनागून मज़मून मिलनि था, गूनागून मौज़ू मिलनि था ऐं साॻिए तरीक़े जा मौज़ू ऐं उनवान मिलनि था जहिड़ा शाह अब्दुल लतीफ़ भटाई वटि असांखे मिलनि पिया। जंहिंजे करे असां चई सघूं था त सचल सरमस्त टालपुर दौर जो वॾे में वॾो शाइर आहे ऐं टालपुरनि जो दौर खे सचल सरमस्त जो दौर चइजे त वधाउ न थींदो। टालपुरनि जे दौर खे तामीरी ऐं विसाली पिणु चयो वेंदो आहे। तामीर छो त जेके बि पोयूं पुराणियूं सिन्फ़ूं हुयूं उन्हनि सभिनी खे तामीर मिली, वधाउ मिलियो ऐं फ़नी पुख़्तगी मिली ऐं नयूं सिन्फ़ूं वरी हिते जनमु वठंदियूं रहियूं। इन करे मिसाली बि थी वियो त तामीरी बि थी वियो, त मिसाल क़ाइमु थी वियो त पोयूं जेतिरियूं बि सिन्फ़ूं हुयूं उहे सभई असां खणी अॻिते हलियासीं ऐं तामीर थियो त मुकमल पुण थी वियूं। टालपुर पाण बि शाइर हुआ ऐं शाइरनि खे माण्हू ॾींदा हुआ। इहा उन जी वॾाई हुई त हू टालपुर शाइर जेके हुआ हुकुमरान उहे इल्मु अदब सां चाह रखंदड़ हुआ, इल्मु ऐं अदब खे तमामु घणो भाईंदा हुआ, अदीबनि खे शाइरनि खे नवाज़ींदा बि हुया। तंहिंजे करे इन्हनि जे दौर में इल्मु ऐं अदब जो सरमायो जेको असां वटि आहे उहो तमामु घणो मुयसरु थिए थो। टालपुर जे दौरनि टालपुरनि जी मादरी ज़बान सराइकी, जॾहिं त दफ़्तरी ज़बान साॻी फ़ारसी हुई। असां वटि दौरनि में ज़माननि खां वठी जेको ग़लति थींदो आयो आहे, जेको सिंधी ज़बान सां, उहो इहो ई आहे त दफ़्तरी ज़बान जेका आहे सा फ़ारसी रही आहे। डॉक्टर ग़ुलाम अली अलाना टालपुर जे दौर बाबति लिखे थो त टालपुरनि जे दौर में मदरसनि में तालीम अरबी ज़बान सां गॾु सिंधी ज़बान में पिणु ॾिनी वेंदी हुई। हिन ई दौर में केतिरियूं अरूज़ी सिन्फ़ूं मुतारिफ़ थियूं जहिड़ोक मरसियो, ग़ज़ल, मुसदस, मखमस, मसनवी, रुबाई वग़ैरह। सचल सरमस्त झूलणो ऐं घड़ोली पिणु ईजाद कया। हफ़ीज़ तीवणे मूमल राणे जे किसे खे मंज़ूम कयो। ही न पॉइंटूं आहिनि जेके टालपुरनि जे दौर जे बारे में आहिनि, छाकाणि त टालपुरनि जे दौर में ई इल्म अरूज़ या अरूज़ी सिन्फ़ुनि खे तमामु घणो वधाउ मिलियो ऐं उहे उसरियूं ऐं निसरियूं, हिकिड़ो उसरियूं माना फुटी करे उहे वरी वॾियूं बि थियूं। इहो इन ई दौर में उहो इन जे करे बि हुयो त इन दौर में असांखे जेको आहे सो इल्मु अदब शऊर तमामु घणो नज़र अचे थो। हिन ई दौर में हिजव गोई, मुनाज़रा ऐं तंज़िया कलाम पिणु मिले थो, जेको सैयद साबित अली शाह ऐं सैयद ख़ैर मोहम्मद शाह जे विच में
मुनाज़रा थींदा हुया। वैदानियत जा केतिरा ई अहम शाइर असांखे हिन दौर में मिलनि था, जहिड़ो कसामी, दिलबत, नानकी यूसुफ ऐं रोहिल वग़ैरह। आख़ूंद अज़ीज़ुल्लाह मेमून पिणु क़ुर शरीफ़ जो तर्जुमो हिन ई दौर में कयो। ऐं नसर जेको असांखे बाक़ाइदा नसर मिले थो लिखत में, उहो हितां खां असांखे मिलणु शुरू थिए थो त आख़ूंद अज़ीज़ुल्लाह मेमून क़ुर शरीफ़ जो सिंधीअ में तर्जुमो कयो ऐं उहो तर्जुमो असां वटि अॼु ताईं मौजूदु आहे। हाणे इन दौर जूं कुझु अहम शख़्सियतूं अव्हांजे साम्हूं पेश कजनि थियूं। मियां सचल सरमस्त। सचल सरमस्त जो असली नालो छा आहे, मूंखे ॿुधाईंदो केरु? मियां अब्दुल वहाब सचल सरमस्त जो असली नालो आहे। मियां सलाहुद्दीन सचल सरमस्त जे वालिद जो नालो आहे, जेको संदसि नंढी उमिरि में ई गुज़ारे वियो। ऐं मियां अब्दुल हक़ जेको सचल सरमस्त जो चाचो बि हुयो, सोहरो बि हुयो ऐं मुर्शिद बि हुयो। ठीकु आहे, असां वटि ऑप्शन ईंदा आहिनि त सचल सरमस्त जो मुर्शिद केरु हुयो, सचल सरमस्त जो मुर्शिद संदसि चाचो हुयो, सचल सरमस्त जो सोहरो केरु हो, सचल सरमस्त जो सोहरो संदसि चाचो हुयो, सचल सरमस्त जो ऐं मियां अब्दुल हक़ जो पाण में रिश्तो कहिड़ो हो, चाचो भाइटियो हुया। ठीकु आहे, ईअं ई मियां साहिब ॾिनो फारूकी वरी संदसि ॾाॾो हुयो। सचल सरमस्त खे सिंधी ज़बान जो हिफ़्त ज़बान शाइर चयो वेंदो आहे। संदसि शाइरीअ में असांखे केतिरा ई मौज़ू मिलनि था, केतिरा ई गुनागुन मौज़ू, यानी कि इल्म तसव्वुफ़ जे लिहाज़ खां ससुई सां, मूमल सां, मारूईअ सां, इहे जेके बि मौज़ू आहिनि सभु जा सभु असांखे सचल सरमस्त वटि मिलनि था। फ़र्क़ु छा आहे, हिकु पासे जेको लतीफ़ चयो हुयो सचल सरमस्त जे लाइ त असां जेको कुनो चाढ़ियो आहे उन जो ढकणु हीउ निंगर लाहींदो। कहिड़ो निंगर? सचल सरमस्त। ढक छा हुयो त शाह लतीफ़ भिटाई जेका ॻाल्हि कई हुई उहा परदे में लिकाए कई हुई, ढके कई हुई, जंहिं मुतालिक़ बि कई हुई, पर जॾहिं सचल सरमस्त ते ॻाल्हि आई त हुन उनवाननि खे, हुन ॻाल्हियुनि खे खोले बयानु करे छॾियो ऐं असांखे ॿुधाए छॾियईं त मज़हबनि मुल्कनि में माण्हू मुंझाया, मज़हबनि मुल्कनि में माण्हू मुंझाया, शेखी पीरी बुज़ुर्गी बेहद भुलाया, के निमाज़ूं निवड़ी पढ़नि किन मंदर वसाया, ओॾो की न आया अकुल वारा इश्क खे। हाणे इहो छा हुयो? इहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु उन जी इंसानियत परस्ती हुई, इंसान खे अहमियत हुई, इंसान खे केतिरो वधीक अहम करार ॾिनो वियो हुयो। इहा हुन जी असुलु हक़ीक़त हुई जेका हुन असांजे साम्हूं पेश कई। ऐं हुन जे जेको शाइरीअ खे चयो वञे थो त रिंदी हुई, हू बेबाकीअ में शाइरी कंदो हुयो, हुन शाइरी जॾहिं कंदो हुयो त हू पंहिंजे आपे में कोन हूंदो हुयो। इहा ई ॻाल्हि आहे हक़ीक़त में त सचल सरमस्त सच ऐं सच जो साथारी हो ऐं हू हमेशह सच चवंदो हो, जंहिंजे करे उन सां केतिरा ई जेको आहे सो वक़्त जा आलिम मौलवी कावड़ियल रहंदा हुया। वक़्तु इहा थी वेल दुई दौर करण जी। ॿियाईअ खे इहो ई वक़्तु अथई, इहो ई वेल अथई त तव्हां ॿियाईअ खे पाण मंझां परे कयो। कढ मज़ाहिब मन मूं साझुर सवेल, हिंदू मोमिन सां मिले मुहबत जा कर मेल, हिंदू मोमिन सां मिली मुहबत जा कर मेल, यानी कि ॿिन्ही खे चए थो तव्हां हिक ॿिए सां मिलो ऐं मुहबत जूं ॻाल्हियूं कयो, छा हिंदू छा मुस्लमान। नानक यूसुफ त जॾहिं चवंदा ईंदासीं असां त उते ख़बर पवंदी असांखे। मतां थियई अवेल, अवेल माना देरि, मतां थियई अवेल ओलह सिज न उभिरे, ओलह मां कॾहिं बि सिजु उभिरंदो कोन्हे को, त मतां तव्हां सम्झो त इहे जेके असां मथियूं पंहिंजो पाण में अंदरि में ॿियाई, बुग़्ज़, कीनो, कदूरत, नफ़रत रखी वेठा आहियूं, इहा असांखे जेको आहे सो कॾहिं अॻिते वेठी थी न, कॾहिं कान थींदी। इहा असांखे अञा पोइते कंदी, इहा असांखे अञा मारे छॾींदी, इहा असांखे अञा निहोड़े छॾींदी। इहा असांजे अंदर में जेके सलाहियतूं आहिनि उन्हनि सलाहियतुनि खे जीअं जो तीअं अंदरि करे छॾे थी। इन जे करे ज़रूरी आहे त इन्हनि शयुनि खे पंहिंजे दिलि मंझां कढी छॾियो। ॿियो अहम शाइर सैयद साबित अली शाह, जेको 1740 ईस्वी में पैदा थियो ऐं 1810 में वफ़ात कयईं।
मरसीअ जो मौजिद मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां। सरफराज़ कलोड़े जो दोस्त, उहो सरफराज़ कलोड़ो जेको पहिरियों छा हुयो, कॾहिं कहिड़े दौर में, कहिड़े साल में, (1772) में। ठीकु आहे, 1772 में ही जेको आहे सो कलोड़नि जो दोस्त हो। 1772 में उहो हाकिम थियो हुयो ऐं हुनजो दोस्त हो। अहम सिंफ़ुनि में कयल शाइरी जंहिं हिननि सिंफ़ुनि में शाइरी कई उहो आहे मरसिया, सलाम, कसीदा, मखमस, मसदस, गज़ल ऐं मसनवी। जेको अहम शेर आहे उहो अव्हां जे साम्हूं मां पेश कयां थो। करबला जे कहर जी कर का ख़बर ए आसमान। केरु थो चवे? ई चवे थो सैयद साबित अली शाह, मरसिए जो शाइर आहे। करबला जे कहर जी कर का ख़बर ए आसमान, कीअं ॾिठई नेज़नि चढ़िया शाहनि जा सिर ए आसमान। इनखे मूंखे एक्सप्लेन करण जी ज़रूरत कोन्हे को, छाकाणि त हीउ शेर पंहिंजो पाण में वाज़े आहे। भाई चैनराय सामी 1743 खां 1850 ताईं। बचूमल लुंड संदसि पीउ जो नालो हो। स्वामी मेघराज हुनजो मुर्शिद हुयो। स्वामी मेघराज जे नाले जे पुठियां ई हिन पंहिंजो तख़ल्लुस रखियो सामी। सामीअ जे जेका बेत आहिनि उनखे सलूक चयो वेंदो आहे। सामीअ जे शाइरीअ में या सलूकनि में असांखे 5 उनवान मिलनि था ऐं उहे 5 उनवान अव्हां जे साम्हूं आहिनि। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। इहे 5 जेके बि अहम मौज़ू आहिनि उहे संदसि शाइरी में असांखे मिलनि था। सचल जीअं त इहे 3 ॼणा कड़ी आहिनि, शाह, सचल, सामी। इन जे करे इन्हनि खे सिंधी अदब जी पहिरीं त्रिमूर्ति पिणु चयो वेंदो आहे। प्रिय जो पड़लाव अची पियो अखियुनि ते, जंहिंजो रूप न रंग को न को पीउ न माउ। माने का अहिड़ी अंदरि में असांजो प्रिय या परदेस आयो आहे, यानी कंहिंजो हुयो, कंहिंजो पीउ न को माउ आहे। उहो अल्लाह ताला आहे, रब ख़ालिक, रब काइनात आहे, जंहिंजो न को पीउ आहे न को माउ आहे। उन जो कननि में पड़ला पियो अचे त इंसानियत खे अहमियत ॾियो ऐं इंसानियत ई सभु कुझु आहे। हीअ लोभ, क्रोध, मोह, अहंकार, काम जेके बि शयूं आहिनि इहे ख़तमु थियण वारियूं आहिनि। इहे इंसान खे जेको आहे सो निहोड़े रखनि थियूं। चए थो सारो जग अंधो थियो माया जे मोह में। माया माना दौलत। सारो जग अंधो थियो माया जे मोह में, विझी वेठा पाण खे बिना सम्झ संधो। को आशिक़ चढ़ियो अॼु ते धूड़ धंधो, वारे खेत खंदो सारे मिलियो स्वरूप सां। हाणे ॿिए हंधि थो अजाइब अकुल सालिक ॾिनो सिक सां। अजाइब अकुल सालिक ॾिनो सिक सां, सम्झी रूह राज़ी थियो छॾे हंगामो हुल। चढ़ी नूर महल में कयाई हक़ हासिल, वहदत में वासिल परची थियो प्रेम सां। हिन जेके ॻाल्हियूं कयूं आहिनि उहे ॻाल्हियूं हक़ीक़तनि उहे ई साॻियूं ॻाल्हियूं आहिनि जेके असांखे तसव्वुफ़ में ऐं वैदानियत में मिलनि थियूं। उहे साॻियूं ॻाल्हियूं वैदानियत में या संदसि सलूकनि में आहिनि। त हू चए थो पंहिंजो पाण खे सुञाणियो, पंहिंजे अंदर खे सुञाणियो, पंहिंजे अंदर मां कीनो नफ़रत कढो। जॾहिं इहे साफ़ु करे छॾींदव त अंदरि तव्हांजो नूर ई नूर थी वेंदो ऐं तव्हां हर हिकु शइ खे हासिलु करे सघंदो। फ़क़ीर हमल लगारी, पैदाइश 1815, वफ़ात 1878। जनम आस्थान हिन जो ख़ैरपुर रियासत। संदसि पीउ जो नालो रहीमदाद लगारी, असुल पंजाब जे ज़िले डेरी गाज़ी ख़ान जा। ऐं संदसि किताब जेको आहे उहो कुलियात हमल डॉक्टर बलोच सहेड़ियो आहे। ही उहो शाइर आहे जंहिं तजनीस हरफ़ी ऐं तजनीस ताम ते तमामु घणी शाइरी कई आहे। हाणे तजनीस हरफ़ी ऐं तजनीस ताम वरी छा आहे? जॾहिं मां अॻिते हलंदुमि तजनीसूं या ग्रामर पढ़ाईंदुमि त उते इहे शयूं सम्झाईंदुसि। पर हिते मां संदसि 2 शेर अव्हांखे सम्झायां थो। कह कांगा कर बात अॼु अजीबन अचण जी। कह कांगा कर बात अॼु अजीबन अचण जी। अची वेह अखियुनि ते लऊं सबा जी लात। माना मुंहिंजी अखियुनि ते अची वेह ऐं उनजी सबा जी ॻाल्हि कर। तव्हां कांगल तुंहिंजो वात
मिस्रीअ सां मिठो कयां। उन कांगल खे थो चए, उन कांग खे थो चए तूं हलिया अचे मुंहिंजे महबूबनि जी मूंसां ॻाल्हि कर त मां तुंहिंजो वात जेको आहे उहो मिस्रीअ सां मिठो करे छॾियां। तॾहिं तूं अॻिते हिकिड़ो ॿियो शेर आहे जेको संदसि तजनी से ताम ते आहे। हिन में ॾिसो त कहिड़ी ख़ूबसूरत नमूने सां उन्हनि लफ़्ज़नि जी मुख़्तलिफ़ मानाउनि में इस्तेमालु कयो आहे। तजताम लफ़्ज़ जी माना ई आहे त हिकु लफ़्ज़ जूं केतिरी मानाउनि में इस्तेमालु थींदड़। ठीकु आहे। काण कनी जे काण, काण कनी जे काण आऊं काणूं कढां किन जूं, न त केरु काण केरु असीं, केरु कढे हूंद काण, असीं पाण उतां मरा कढूं न कंहिंजी काण, पर हमल सिरही साजन काण था काणूं कढूं किन जूं। हाणे हिन काण लफ़्ज़ जूं मुख़्तलिफ़ मानाऊं आहिनि। हाणे इहे काण लफ़्ज़ जूं आहे मां कंहिंजी